ख़बर शामिलु कंदासीं कंदकोट मां माई टी वी न्यूज़ रिपोर्टर मुज़्फर अली भंगवार जी रिपोट मुताबिक़ मलहेर स्टॉप वेझो डीज़ल सां भरियलु कंटेनर ऐं ट्रेक्टर जो पाण में ज़ोरदारु टकरु ॿ माण्हू ज़ख़्मी थी पिया वधीक इलाज लाइ सरकारी अस्पताल मुंतिल डीज़ल जो रोड ते हारजणु करे रस्ते वेंदड़ गाॾियूं परेशानी जो शिकारु सिल्पु थियण जो ख़तु